जय श्री राम, राधे राधे। भाटा बाबा की जय हो, दुग्धेश्वर महादेव की जय हो। तो सफ़र के शुरुआत हुए लेट फेट से आवे वाला सबसे लेट दोस्त के इंतजार आ गइलन। सफ़र के हो गल शुरुआत। तिलावे पुल पर झंडा काफ़ी ज़्यादा आकर्षित हमनी के कोर जंगल में घुस गइल बानी सन, काहे कि भाटा बाबा अपन जंगल के बीचों बीच पार्किंग त यहाँ के देखला से बनेला भव्य पार्किंग। बहुत ज़्यादा भीड़ हमनी के मिल गइल। यहाँ कैद हाथी हाथी के कैद करके काहे रखले बाड़ सन मालूम नहीं के, लेकिन देखे के मिल गल, अच्छा लागल। आ उहे जिलेबी पकौड़ी फोफी ये सब वाला मेला हमनी के निकल गए सन जल भरे नदी के एकदम कम पानी वाला में। सीढ़ी के यात्रा शुरू, चढ़ाई शुरू, थोड़ा सा मेहनत होके वाला बा, लेकिन बाबा के दर्शन अवश्य हो जाई। अपने लोग भी दर्शन कर ली। हमनी के तो भीड़ भाड़ में जैसे भी पुग गए सन, भीड़ चल रहल बा वैसे बाबा के दर्शन वीडियो के मार्फत अपने लोग कर सकता नहीं लोगिन। ऐसे ही पार्वती माता के भी हमनी के दर्शन करल जरूरी बा। दर्शन हो गल सक्सेस आज के यात्रा। तब थोड़ा सा पहाड़ चढ़ गल, चिल पारा में हाइट पर आवल गल, काफ़ी ज़्यादा अच्छा नज़ारा अपने भी आई। और येंगा कौन नाश्ता किया वाला यार, पेपरे में धर के यहाँ ई मात्र एगो खराब लगल। चिलैक्स होते हुए साजल ईटा पर बाय बाय टाटा।